વિચાર ક્રાંતિમાં હું વિનોદ ભટ્ટ આપ જોઈ રહ્યા છો વિચાર ક્રાંતિ ન્યૂઝ પૂર્ણાહુતિ પ્રસંગે આમ યુનિટના એડીજીપી પી કે રોશનની ઉપસ્થિતિમાં પૂર્ણાહુતિ કાર્યક્રમ યોજાયો હતો કેન્દ્ર સરકારના હોમ અફેર વિભાગ એમએચએ દ્વારા પંદર દિવસ ચાલેલી ટ્રેનિંગ દરમિયાન ભારતના પાંચ રાજ્યો ગુજરાત રાજસ્થાન એમપી દીવ દમણ દાદરાનગર હવેલી તથા ગાંધીનગર બીએસએફના બોતેર પોલીસ જવાનોને બોમ્બ સ્કોડના તાલીમ પામેલ એનએસજી કમાન્ડો દ્વારા તાલીમ આપવામાં આવી હતી આ તાલીમ દરમિયાન કઈ રીતે બોમ્બને ડિસ્પોઝલ કરવો બોમ્બની જાણકારી કઈ રીતે મેળવવી બ્લાસ્ટ પછીની તપાસ તેમજ બોમ્બની જાણકારી મળે એટલે કે વિવિધ બોમ્બ ડિટેક્શન એન્ડ ડિસ્પોઝલ કરવો તેમજ તે વખતે શું કરવું તે તે અને પ્રેક્ટિકલ જ્ઞાન એનએસજી કમાન્ડો દ્વારા આપવામાં આવી હતી તાલીમ બાદ શીખેલા બોતેર જવાનો અન્ય જવાનોને તાલીમ આપશે તેમજ જ્યાં પણ જરૂર પડશે ત્યાં બોમ્બને નિષ્ક્રિય કરવા તૈયાર રહેશે આ તાલીમ કેન્દ્ર સરકાર દ્વારા અને ગુજરાત રાજ્ય પોલીસના સહયોગથી આપવામાં આવી હતી આ કાર્યક્રમમાં બોમ્બને નિષ્ક્રિય કરવા માટેના સાધનોનું પ્રદર્શન પણ ગોઠવાયું હતું પૂર્ણાહુતિ સમારોહમાં શ્રેષ્ઠ જવાનોને પ્રમાણપત્ર અપાયા હતા આ પ્રસંગે મુખ્ય અતિથિ એ ડીજીપી પી કે રોશનને જણાવ્યું કે આ શીખેલા પોલીસ જવાનો બીજા જવાનોને ટ્રેનિંગ આપે ત્યાં રાજ્યના તમામ જિલ્લાઓમાં જિલ્લા કક્ષાએ બોમ્બ ડિસ્પોઝિબલ યુનિટ બનાવે

उसको दादा नगर हवेली है दमन है बी एस एफ है सभी से टोटल सेवेंटी टू परसिपेंट थे तो उन सबको बम डिस्पोजल का बेसिक से लेकर के एडवांस ट्रेनिंग बताएगी जो इक्विपमेंट क्या क्या होते हैं कैसे यूज़ करना होता है क्या प्रिकॉशन लेने होते हैं कैसे आइडेंटिफाई करते हैं बम को कैसे उसको ट्रीट करते हैं कैसे कलेक्ट करते हैं कैसे उसको निष्क्रिय करते हैं ये सब चीज़ की जानकारी दी गई है लोगों को तो इम्पोर्टेंट इसलिए कि आप देखते हैं कि आजकल जो घटनाएं घटती है बम ब्लास्ट की या आतंकवादी घटनाएं ये काफ़ी ज़्यादा हो गई है ये कोई एक पार्ट ऑफ द कंट्री या एक स्टेट तक लिमिटेड नहीं है जहाँ पे कोई सोचता नहीं तो वहाँ भी घटनाएं घटती है यहाँ तक गुजरात जो कि इंडिया के सेफेस्ट स्टेट में आता है आप पता है यहाँ पर अक्षरता में क्या हुआ था अहमदाबाद में क्या हुआ था तो जब ये घटनाएं घटती है तो एन एस जी क्या है कि सबसे स्पेशलाइज फोर्स भले ही है बट उसको वहाँ पर मैसेज जाएगा वहाँ तैयारी करेगी आएगी तब तो तक में काफ़ी टाइम निकल जाता है तो जो लोकल पुलिस होती है वही फर्स्ट रिस्पॉन्डर होती है सबसे पहले वही पहुँचती है वो पहुंच करके उसको बेसिक पता हो कि क्या करना है और क्या नहीं करना है वो बहुत जरूरी होता है उससे क्या होता है कि एक तो आप, आप, आप आदमी की यह क्या नुकसान होता है जान जो जाने की जो डर होता है वो कम हो जाता है उसके अलावा जो एविडेंस होते हैं जिससे कि आप बाद में किनों से पकड़ते हैं वो सब डिस्ट्रॉय नहीं होते ये तभी संभव है जो आपको आप स्टेट लेवल पे मतलब कि जीरो जो होता ना प्लेस जीरो जहाँ पर घटनाएं घटती है वहाँ पे आपके पास कोई स्पेशलाइज फोर्स हो उस पर्पज़ से अभी एक फैक्ट ये तो चार स्ट्री बताए बाकी कंट्री के दूसरे पार्ट में भी चल रहे हैं पर्पज़ ये है कि हर एक स्टेट के पास यहाँ तक हर एक डिस्ट्रिक्ट के पास अपनी स्पेशलाइज टीम हो ताकि जब भी ऐसी कुछ घटना घटे तो वो वहाँ पर सब सबसे पहले पहुँच करके जो बेस्ट करना संभव वो करें ताकि पब्लिक की कोई प्रॉपर्टी का कोई लॉस नहीं हो या फिर कोई अपने डिस्ट्रॉय नहीं हो जी सर सर ये कितने दिन की ट्रेनिंग हुई और पूरे पूरे भारत से किस किस स्टेट से वो आए ये ट्रेनिंग दो सप्ताह की थी लास्ट फर्स्ट जुलाई से शुरू हुआ था जी